देखो लो ये खाली कुकुर के पोछ सीधा हो सकता, लेकिन है टुनटुनवा भोसड़ी वाला ई कब्बो नहीं के सुधर सकत। क्या हुई? देखो लो एक तो एकर फाटल बांस के तरह आवाज बा, आ ओही में पावर स्टार पवन सिंह के गाना चोरी करेला। गोली चले चाहे छारा ये यारा कभी हारा नहीं है। गोली चले चाहे छारा हमार जिला हारा नहीं है। ये खाली पवन सिंह के धमकी देत रहे और तोर खत्म करी है अनिल कुसुम रे। बताओ देखो लो कहता पावर सब खत्म करी है। अब बताओ लो पावर स्टार पवन सिंह के कहल जाला तो उनकरे के नु कहता। सही पकड़े हैं। मतलब बहुत हिंट बा ई गाना में। खाली वीडियो नहीं खोलो देख ले तो जाके देख लो, पूरा डिटेल में वीडियो बनैले बानी जौना के 1 लाख से बेसी लोग देख ले बा। ठीक है, ई बिना विवाद के कोनो गाना नहीं खे गा सकत। कुछ दिन से शांत बा, विवाद नहीं खे होत, अभी चाहता कि फिर विवाद होखो। पवन सिंह के गाना आइल बा ये यारा कभी हारा नहीं, अब ई गाना गा देले बा हमार जिला कभी हारा नहीं। कुछ दिन पहले एगो गाना पवन सिंह के आई रहे तोर आटा के लोई के टोई, तो ई गाना गा देले रहे तोर आटा के लोई ओहिरान टोई। मतलब ई हर गाना चोरी करके गावेला। आई जानता लो ई अथी काबल जाला गुरु अपन केकरा के मानेला। अबे मुझे क्या पता। अरे खेसारी लाल यादव भैया के जो खेसारी भैया बहुत गाना चोरी कैले बाड़न, तार लगे पते होई, बतावे के तो जरूरते नहीं है। अभी उनकरे चेला हो तो जैसन गुरु वैसन चेला। बाकी हम और कितना बताई, हर गाना चोरी करेला लगभग पवन सिंह के, आ केहू फटल बांस के तरह गा देला। खैर छोड़ लो, देखो हमारा ख्याल से ई होके के चाहिए अगर कोनो सिंगर गाना गईले बा, अगर बड़ बा चाहे छोट बा, अगर उ गाना गईले बा ओकरा से परमिशन लेके अगर तू ओकरा से बेस्ट गा सकता रह तो गाव। अब उ अच्छा गईले बा ओकरे गाना के लेके तू चियार दो दांत शर्म कर यार, मत गाओ ऐसा गाना। बाकी ई वीडियो के खत्म करता नहीं। कैसा लगा वीडियो कमेंट करके जरूर बताइए। हलवा ई चोरवा के तो ई चोरी कल कामे बा, तो खैर अलग बात बा। हम ना बनती वीडियो, लेकिन बहुत कमेंट आते रहे से बना दनी। चलो लो चैनल पर नया बार चैनल के सब्सक्राइब करके वीडियो को लाइक कर दो। फेसबुक पेज पर देखता रहो तो पेज के फॉलो कर लो। तो चलो लो मिला जी अगला वीडियो में, तब तक खाती बाय बाय।